पूरा मना बाले। एन्दरा बुसु ती हुरासी ओथोरे का? हाँ, ले। एरा दर हरो, इसिन इदा। खाली नू इदा जूता, जींस, कोट, अत्तियस की इदा नाबा लगदस। पुरखर इसन जूता चप्पल मंखा मा चलियर खने। अनाले। ओ, इन्नल हीरो। उर्मी अड्डा दे जूता जींस दिम चलरआ लगी। पहले तो पुरखर वालियर की। हाँ, पहले तो पुरखर वाले जूता चप्पल नन खाली नू मा मंखनर। मंडे मखिन खाली नू मा मंखनर बालियर नीन गे। जमा नीन गे बिगड़च किचके। हाँ? पच्चा पुरखर रहचर ले निंगन अक्कुन ले भानिया लौर पकस दे। हाँ दे, अखइन धरोर कुदा बोर पकस अख़दय, केते रे धुकुच धुकुच लौर पकस अख़दय मला। एका तरा बोंगोदय ती। उरम खेदा, बुसु ती हुरासी थोड़ा से बेस लग्गा लगी। चेरोम गा एन्दा बगन हिबड़के। हाँ? इन्दा नम्है पुरखर एन्दा बग्गे रीति रिवाज नना लगियर अदिन मोधरर केरर अक्कु। इदा मोधरर मला ले? हाँ, ढेर बग्गे ना अबके इदा अक्कुन ओथरा लगदय अन्ती। हाँ, पहले ता पुरखर खालिन पूजा नना लगियर। हाँ, खेर गुट्ठी अदिन बलिदान चिआ लगियर कि खाली नू खेस्सन अरगा लियर अरम नाबा लियर छोलचका ईगका अदी ख़ोख़ा नू खाली नू अरगा लियर। अक्कुन हूँ ढेर बग्गे रीति रिवाज इसन सन रई अक्कु उज्जा लगी। खाली नू नाबना ती मुन्ध नू आर पूजा पाठ नन्नर अदिन। और नीम नंजकर का मला ले? पूजा पाठ? हाँ? मला नंजका, नीम मा नंदर होले? ओ। हाँ? पुरखर मल सिखाबाचर निमन? ए दे। इरिन गा हरो पुरखर मल सिखाबाचर। एरा दर मला इदा खेस्स उरखा ली इदा। एकासे। बालियर की पच्चा परिया नू, पच्चा परिया नू, पच्चा परिया नू मंडी नाद रआ लिया बअनर, खेस्सा नू खड़आ लिया बअनर। अक्कु गा मंडी नाद इसन केच्चा केरा एरा? हाँ, हाँ, मुंजुरा केरा। हाँ? हाँ। मुंजुरा केरा अक्कु। मंडी नाद उठे जामा केच्चा मुंजुरा केरा। धीरे धीरे नम्है पुरखर ही उर्मी प्रकार ही रीति रिवाज अक्कु आलर पालन मा ननर, पुना विचारधारा नू बरआ लगनर, पुना उज्जना ओक्कना, पुना ओन्ना मोख़ना, पुना अत्तना पुन्दुरना, सिखरना पढ़ना, उर्मी दिम बरआ लगी। अन्नेम बेस इसन हूँ, किसान आलर ही हूँ, अक्कु पहले खेसेर ती चेड़आ लगियर, अक्कु खेसेर ती चेड़ना जुक्की मंजा केरा। अक्कु एन्दरा ती चेड़नर ले? ट्रैक्टर ती ले। ट्रैक्टर ती ओन्दरनर होय। हाँ, हाँ। नीन हूँ ट्रैक्टर ती ओन्दरकय का? हाँ, ले। ओ, ईस भइयो सीधा ट्रैक्टर ती ओन्दरस, नाबियस इदा अड्डो ती। और अक्कु इसन अड्डो ती नाबियस इदा ओथरा लगदस इन्ना, एरा दत नाम। तो नीम एरा दर के अक्कु रीति रिवाज अक्कु खलिहान पूजा पाठ होना लिया अद मल मने अक्कु मा नन्नर। अन्नु हूँ अजम गड्डा अक्कु टी खलिहान पूजा पाठ नन्नर, अदिन अक्कु टी आर उज्जतास कम रअनर। और ईद हिके आदिवासीर ही ओन्टे तम्है रीति रिवाज ती आदिवासीर नखनर, तम्है भाषा, रीति रिवाज, अरा आर ही संस्कृति बअनर, आर गोतर गोतर मा बेंजरनर अबड़ा गुट्ठी उर्मी रीति रिवाज रई अक्कु टी टोटेम उइनर, गोतर उइनर अबड़ा गुट्ठिन। तो नीम ईरकर के इसन दा एकासे खाली दा खेत्तर कनर इबड़ा दुइयो झन। तो जमारिन और हूँ जोहार, धन्यवाद एरा गे।